नहीं रे, तैं करना का चाहत हस? मैं का मूसर दवाई चाट के निपट जाहूँ का रे? अरे निपटना तो मोला चाहिए। रुको जरा। पहिली तो कुकुर मन कस आगू पीछू घुमस, अब मोर दिन लग गे त तैं नाटक करत। तो तोर बाते उसने रथे, पूरा बुद्धि के दाई माई धर देथस बे। पहिली तो कुछ नहीं होत रहिसे। जब ले तोला इंस्टा मुस्कान डायना फॉलो करके रखे ना, तब ले इसने अइठहा मन कस करत हस। अबे मैं कोनो ल फॉलो करंव, कोकरो कर बात करंव, तोला का रे? मोला का? वाह, आने टूरी मिल गे त तो बोलबे करबे। ए दे, तोर अई आदत के देखे मोर बुद्धि के दाई माई धराथे रे। चल बे, रख तैं। रख मत, मिल तो एक बार। अबे त मिल के भी का करबे बे? उल्टा गुस्सा म कहां ते राम नाम सत्य हो जाही बे। त मिल तो एक बार, फिर बतात हंव तोला। ले आ रे डायन, तालाब में आ। अरे बाप रे। तुमन काबर नहीं रहना चाहत हा? तोरे बात 10 मिनट कान में फूंक फूंक के नहीं बतात रहा। आने कुछ पूछना है त पूछ। कभी बता तोला। नहीं बता बोले ना। अबे तोर ई आदत के देखे मैं भंग हंव रे। कोनो कोती जाबे त टूरी कर गे हस, कोकरो कर बात करबे त टूरी कर बात करत हस। जियन खान नी देस तैं, मोला नहीं रहना, पूरी बुद्धि के दाई माई धर दे हस। अब नहीं करंव शक जी, ठीक? मोला रहना नहीं है तोर चक्कर में। ये डायलॉग ला बोलत 10 मिनट हो गे रे भोपी तोला। अब नहीं करंव बोलत हंव ना। अबे, मैं भी नहीं रहा बोला तो समझ नहीं आथे रे। अच्छा। चल बे, अब मैं जात हंव, तोर बकबक सुने के टाइम नहीं मोर करा। जा कुत्ता जा, 376 धरक नाव सुने हस, रुक अभी लगवात हंव। माते, क्षमा।